जय जोहार, जय छत्तीसगढ़, संगवारी, स्वागत है आप सबके हमारा अपन यूट्यूब चैनल देवांश में 508 मा। तो संगवारी, मैं कहा था, अगर मोर वीडियो पहली बार देखत हा ना, मोर चैनल सब्सक्राइब कर दिहा। वैसे मैं ब्लॉग जो है ना, वीडियो बहुत लेट लेट में बनाथों, काहे कि घर में से काम रहथे, छोटे से लइका है ना, मोला वीडियो एडिट करने में भी टाइम नहीं मिले। तो यह जो वीडियो है, तेहा दिवाली में मैं का का खरीदे हूँ, वैसे मैं ज़्यादा कुछ खरीदे नहीं हूँ, जितना भी खरीदे हूँ, तेला मैं बतात हूँ। तो चलो, बने रहो। तो ये वाला जो सबसे पहले दिखात हूँ तुमन ला, तो एला मैं 4-5 महीना पहले, तो ये देखो, ये हरे सबसे पहले ये पैन है, एमे मतलब चाय वाय कुछ भी, साग सब्जी उब्जी कुछ भी बना सकत हा। तो ये मोला अच्छा लगे रहिस, तो तीनों ला मैं एक साथ ही खरीदे रहे। दूसरा नंबर में है ये वाला पैन, डोसा पैन, तावा है, जो मैं सिर्फ डोसा बना, धूल हो गए है, तो अब मैं चालू कर रही हूँ डोसा बनाए बर। और ले हूँ मैं कढ़ाई। और ये तीनों बर्तन ला ना मैं एक ही साथ एक ही दिन ले रही हूँ। मोला बहुत अच्छा लगिस, मोला इस टाइप से कढ़ाई भी चाहिए रहिस, तावा भी चाहिए रहिस और चाय बनाए वाला बर्तन भी। तो ये तीनों ला मैं ले हूँ। तो एला मैं बहुत पहले खरीद के रखे रहे, जैसे कि मैं पहले ही बता चुकी हूँ। तो एला मैं अभी दिवाली और धनतेरस। और ओकर बाद है ये कप स्टैंड, एला मैं मंगाए रहे शॉप्सी से। तो इस तरह से एमे जमा जमा के रखे बर एक साइड छः, एक साइड छः, मतलब पूरा 12 कप ला हमन रख सकत। अब एला मैं ऑनलाइन मंगा रहे हूँ 3 पीस एकर मंकी प्लेट बाबू बर। ओकर बाद ले हूँ ये वाला मसाला, एला तो मैं बहुत पहले से खरीद के रखे, लेकिन यूज नहीं करत रही, तो अब चालू करना। और ओकर बाद में दिखा सकते हैं चॉपिंग मशीन जो लगे हैं, चॉपिंग मशीन मंगा रही, तो मैं दो मंगा रही हूँ, दोनों एक साथ आए थे, तो देखो। तो ये एमे ना जो जैसे एकदम फाइन तो नहीं पिसाए, लेकिन जैसे चॉप करना रहता है ना, तो बहुत अच्छा से हो जाता है प्याज और टमाटर। एला भी मैं मंगाए हूँ शॉप्सी से, तो ये हरे डब्बा है, एक साथ में ये चार ठो कुछ भी, मतलब ड्राई चीज, यानी सूखा दाल और अनाज कुछ भी रख सकत हन। तो देख सकत हो, ये ढक्कन है, एला भी मैं पहले से खरीद खरीद के रखे रहे, सब दिवाली दसरा के आए के टाइम वेट करत रहे। आप, आपके परिवार सब अच्छा से खुश रहे, अच्छा से दिवाली मनाए। हैप्पी धनतेरस, हैप्पी। और ओकर बाद ये शॉप्सी से मैं मंगा रहे हैं, बर्ड ट्री शेप में है, जो जैसे फल ला काटथे तो खाथे नहीं, जैसे बाहर में भी मिलथे, जैसे मैं आप मन ला फोटो बता देथों इस टाइप से। तो एला मैं शॉप्सी से मंगा रहे हैं, नहीं सॉरी, एला मीशो से मंगा रहे हैं। और एक पीस ना 35 रुपया पड़े रहिस। तो बस ऐसे छोटे मोटे चीज़ खरीदे, और भी रहिस सामान, सब ला मैं नहीं दिखा पाए हूँ। और ओकर बाद ये जो बेडशीट है ना, ये वंश के फरमाइश में ले हूँ, ओला मतलब ओला दिखा के ओकर पसंद के, तो मैं ओला दिखात रहे। तो एला मैं शॉप्सी से मंगा रहे, तो बोलिस हे मिक्की माउस वाला लाहा मम्मा ऐसे बोल के, तो मैं एला ओकर पसंद के ऑर्डर कर दे हूँ। तो एला भी हमन अब दिवाली से स्टार्ट करबो लगाए बर। तो मोर वीडियो कैसे लगिस, अच्छा लगिस तो लाइक करिहा, शेयर करिहा, और मोर चैनल ला पहली बार देखत हा ना तो चैनल ला सब्सक्राइब कर दिहो। धन्यवाद।